आज हमार सासू सुमित्रा गणेश राठोड येंदूर तेरवीर कार्यार निमित्तेती नाळी नाळी नगरीती तांडेती आये हुए से सई सगासेण गणगोत ये राठोड देवसोत कटमाळेर धकेर माई सहभागी वेसर तमाम से लोक आत आमेलेचा। लारेर दिनांक 2/9/2024 दन सोमवारी समागी सुमित्राबाई गणेश राठोड ये हमार सासू तमेन हमेन सेन सोडन चली गी। आणि आज 13वो दन। देखो भा, दनियारो नेम छ की जलमेन आव जकोण मनक्या एक दन समावच। सेनच वाटच की बा हमार याडी बाप ज्यादा दन रेई चाय, नात्या पोते मळबळन रेई चाय, हन प्रत्येकेन वाटच। पण ये निसर्गेरो एक चक्र छ की जलमेन आय जकोण प्रत्येक मनक्या एक दन समावच आणि वर कोणसी तरी निमित्त रच। तो हमार सासू भी मन वाटच 2017 ती ये देवसोत कटमाळे ती हमारो संबंध आय। तो 16-17 माई हमारो मामा गणेश श्यामलाल देवसोत ये चले गे आणि वर बादेम अब 2024 एर माई हमार सासू हमेन छोडन चली गी। तो मनक्यार जीवनेर माई तीन दनेर मनक्यार जिंदगी रच। का तो बाप दादा जलमे जकोण पहिलो दन पकडे आणि जतरा दन मरेर आणि जलमेर बादेर जे जीवन काल जगो वो दुसरो दन आणि मरगो जकोण तिसरो दन, कारण बाप दादा तीन दाड़े माई से वात उरकाते ते। येर मतलब हाई छे की बा पेना गोरमाटी व्यक्ति दाड़े उरकाते ते। का तो गोरमाटीन ई वात मालम वेती की एक बार मनक्या जर मरगो समागो तो पुन्हा होटो आय नी। का तो जनाती पृथ्वी निर्माण हुई छे, जनाती जतरा भी लोक मरे, वो आबे लगस होटो आय कोनी, पेना भी आय कोनी, आबे भी आय कोनी, भविष्य मा भी आयवाळ कोनी। करन ताणी जना आपण मट्टी ले जावचा, जना भी वो प्रक्रिया आपण बाप दादा पार पाडते रच। का तो आधी वाटे लगस वर पग होटो रकाडच, पण आबे लगस येर बाप दादार अनुभव छ, मरेर बाद कोईच मनक्या होटो आय कोनी, मामी भी होटो आयवाळ कोनी। करताणी बाप दादा केते ते की बा घी अन गोळ खिटो, आंग जलम कोण दिटो। याडी बाप जत लगस जीवते रच, वत लगस तम तमार आछे तराती वर सरबसराई करो, ई सेती मोटो पुण्य रच। का तो गोरमाटी हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई धर्म मानेच कोनी। बाप दादा कच भा गोरमाटीरो धर्म कोणसो कतो भूकेन बाटी खराणो, तरसेन पाणी पराणो, भुलाडी पडगे जेन वाट वताणो, आसरेन आय जेन सहारो देणो। होकापत वटा एकांदी जर जबाबदारी जर लिदे, तो जीव चलो गो तो भी चारच पण पार पाडेरो। ई कमिटमेंट करेवाळ तमाम गोरमाटीर आवलाद छा। पण काळेर वगैरे माई हमार बाप दादार वहिवाट से भुलागी, हमार बाई बाप दादार वहिवाट छोडन तळे हम दुसरे वहिवाटीती चालेन लगे। कारण गोरमाटीरो से सत्यानाश वेगो। कारण मार भाई बंध सगासेण गणगोतो, ये वक्तेनी वात बहु कोनी। कारण महाराष्ट्र मा एक जे काही आजेर घडीन जे काही घणो मोटो षडयंत्र आतेरो सरकार आपणे आयेवाळी पिढीर विरुद्धेर माई चालरो छ। तमेन मालम हेणो गोरमाटीन वसंतराव नाईक राळेर माई DNT नामेरो 7%, 7% आरक्षण वेत्तो। और बादेर माई आतेर माई हुशार चतुर लोक वो VGNT माई अब क ड सेपरेशन करन ताणी हमेन सबकोनी 4% लान मेरे। वर माईती जना गोपीनाथ मुंडे डेप्युटी CM हुओ, जना वंजारी बंजारी एकच करन ताणी घोळ घाले। सुधाकरराव नाईक महाराष्ट्रेरो CM वेत्तो, 2% एकलोच वंजारी झल्लेगो, 2.5% माई 14 जात छ। आणि वर माई भी अब राजपूत भामटा आणि जे काही छप्परबंद बोगस छ, ये जवळपास 2.5 लाख लोक आजेर घडीन घुसखोरी करन ताणी आपणे जातेर खोटे जात दाखला पर्या कास्ट सर्टिफिकेटवर नोकरी कररेच। आणि कालेर जे काही नीटेर रिझल्ट लागो, वर माई 850 विद्यार्थी जे काही विमुक्त जाती आहे माईती गोरमाटी लागेवाळ र, वरपैकी 350 जागे पर्या बोगस राजपूत भामटा आणि छप्परबंद लोक कब्जा कर मेलेच। तो मार भाई बंध सगासेण गणगोतो, केर एकच वात छ की पेना तलवारेर भाटार लढाई वेत्ती, आब मातेर लढाई छ। मातेर लढाई माई मनक्या मरेनी, लोई रडेनी, पण मनक्या जीवतो रेन भी कामी रेनी। आयवाळे दनेम जर ये वाते सामू तमाम लोक जर ध्यान न दिने, तो आयवाळ पिढीरी भविष्य घणो बेकार रेवाळो छ। करन ताणी आबे लगस 2.5 लाख नोकरी पर ये लोक कब्जा कर मेलेच। महाराष्ट्रेर जर 5000 तांडार कॅल्क्युलेशन घाले, तो एके तांडेर 50 छपच्या पर नोकरी खोसेरो काम कररेच। आणि दनेती दनी प्रक्रिया चालू छ। सरकार येर विरुद्धेर माई शिकवाडी गोरसेना सामती अनेक आंदोलन वेर बाद भी लारेर हिवाळी अधिवेशनेम 30-40 हजार लोक लेन ताणी आपण सरकारेर विरुद्धेम भी आंदोलन किदे, परंतु खऱ्या अर्थेती जन आंदोलन वेरो कोनी। आयवाळे दनेम जर तमेन हमेन हमार छोरी छपच्या पर आरक्षण जर बचार म्हणो, तो तमेन हमेन एके जाग आणताणी विधानसभा निवडणुकीर पडील पहिले आपणेन ई वात लढणू लागिये। अब मन वाटरो तो 26 नोव्हेंबरेन काही देशेरो प्रधानमंत्री पोहरियागडेर होतो डंगारार भूमिपूजनेन आयवाळो छ। मार भाई बंध सगासेण गणगोतो, देवे धर्मे सारू पिसा देणो आच वात छ, पण हमार आरक्षण जर खतम वेगो, जे काही दी चार लोक हमार class 1, super class 1 हमेन दिकारे ते, आयवाळे दनेम बंद वे जायवाळा छ। कारण ये याडीर तेरवीर निमित्तेती ई वात केव वाटो करन ताणी टकणे केरो छू। देखो मार भाईयो, तम जीवतापणेर माई हमेन मालम छ, तम तमार याडीर खूब सोरबसराई किदे, मरेर बाद कोई मनक्या होटो आय कोनी। करन सारी जगेर माई जत जत गोरमाटी रच, तो याडी समागी होळी फुकेर पहिले आपणे तांडेर जे काही डाया साई लोक रच, तो घर जान ताणी एकच लेंगी बोलच, धरती तो पर अंबर नाही कोई, धरती तो पर अंबर वगैरे एक चांदा न सूर्या, 9 लाख तारा वरे साथ चले, वरे सोबत चले, धरती तो पर अंबर नाही कोई, धरती तो पर। ये धरतीर पुटे कोईच आंबरेर पाटो बांधून कोनी आयचा। दी दनेर जिंदगी छ।